नमस्कार। रंजन रस में रउआ सबके स्वागत बा। हम राजीव रंजन तिवारी। आज दो तीन गो विषय पर बात करे के रहल ह। पहला बात तो ई बाटे, दुखद खबर बा कि विशाखापट्टनम में रासायनिक गैस फैल गईल बा, जौना से 7-8 लोग के मरे के सूचना बा आ 700-800 आदमी के जख्मी भइला के सूचना बा, जौना लोग के अस्पताल में भर्ती करावल गईल बा। ये समस्या से निपटे खातिर दिल्ली में केंद्र सरकार के बढ़न बढ़न नेता लोग बैठल बा आ बैठ के अपन विचार विमर्श करता लो कि कौनी ऐसे निपटल जाओ। ओइमे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और राजनाथ सिंह, गृह मंत्री अमित शाह टाइप के, माने बहुत भारी भारी नेता लोग बैठ के बतिया रहा बा, विचार विमर्श करता लो। तो एकरा से का कल जाओ, कौनी झंझट से निपटल जाओ। अब देखी का होला। अब एक बाद अब साहिल अब कौनी कौनी कौन कौन कुल फैसला होला, का सरकार फैसला करे ले। बहुत दुखद समाचार बा, बड़ा तकलीफ भइला सुन के। दूसरा बात ही करे के रहल कि आज बुद्ध पूर्णिमा हो। बुद्ध पूर्णिमा के अवसर पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के थ्रू देश के संबोधित कैल हन। वो कहला हन कि कोरोना जैसन बढ़न महामारी आइल बा देश में, ऐसे खुद भी बचे के बा आ पड़ोस के लोग के भी बचावे के बा। बतिया सुननी हम, अच्छा लागल ह, लेकिन तनी हंसियो आइल ह। सोचनी है कि ये मोदी जी पहले अपना यार लोग से, अपना चेला लोग के समझैती, जे लोग के साथे गाली गलौज लोग करेला, सवाल उठौला पर, कोनो बात पूछला पर और विरोध कैला पर, वह कोनो गलत काम कैल ओकरा पर सवाल उठा दिया तो ओकरा खातिर लोग गाली गलौज चालू कर देला। पहले उन्होंने लोग के समझा देती जो अड़ोस पड़ोस के लोग के मदद करेला लोग। जब वो लोग अड़ोस पड़ोस के मदद ना करेला तो वहाँ कौनी के कहत नहीं जे पड़ोस लोग के मदद करे के बा, पड़ोसी के मदद करे के बा, सबके मिलजुल के निपटे के बा। तो सब लोग तो मिलजुल के, देश तो के लोग तो मिली जुल के रहेला। जब से मोबाइल बनी और चेला लोग जैसा से गरमाइल बा, तो ये से ना सारा काम बिगड़ल बा। ओकरा पहले तो सब ठीक रहल। हम जानते बानी कि मॉब लिंचिंग करेला लोग, पता ना जो है देखेला लोग, कभी गाय के नाम पर, तो कभी धर्म के नाम पर, तो कभी जात के नाम पर मार पीट के मुआ देवे के बा लोग के। ये कोरोना वायरस आइल बाटे, बहुत दुख के मामला बा। इमें सबका बचे के चाहिए। ये बात रुमा कहता नहीं, हमनी का अमल करता नहीं जा। सबसे ज़्यादा तो हमनी का अमल करता नहीं जा। सबसे ज़्यादा जरा और रवा विचारधारा के पाले पोसे वाला लोग नहीं खे, वो लोग सबसे ज़्यादा अमल करता। लेकिन और चला लो और बात कहाँ मानता। वो लोग तो अपना हिसाब से अपन अपन काम चलावता। ये पर ध्यान दिया काम बा। मोदी जी जो रुआ कहनी है, हम कह चाहे कि पहले आप अपने समर्थक लोग के, अपना चेला लोग के समझाई, बाकी देश की जनता समझ जाई। इस पर विचार करे के चाहिए हमने के सब आदमी का कि मोदी जी क्या कहता नहीं, वहाँ के कथनी में करनी में कितना फर्क बा। अब तीसरा बात एगो बतावे के रहल कि देश के एगो बहुत बड़ा पत्रकार हैं कुमार नरेंद्र सिंह जी, दिल्ली में रही ले, बहुत नाम बा वहाँ के। आज हम वहाँ के फेसबुक देखत रहनी है, तो फेसबुकवा पर एगो वहाँ के पोस्ट डले बनी, एगो कविता बा देवेश्वर द्विवेदी जी के। कविता हिंदी में बा, बड़ा अच्छा कविता बा। हमारा मन खोले कि तनी सुना दी। आज के हालात के ऊपर बाटे ये कविता बा। जहाजो फूल बरसाओ जहाँ मजदूर मरता है, जहाँ मजदूर मरता है, बजाली पेट भर थाली तभी से पेट खाली है। मेरा हाकिम परेशान है, कयामत आने वाली है। सभी घर में दुबक जाओ जहाँ मजदूर मरता है, जहाजों फूल बरसाओ जहाँ मजदूर मरता है। जलाओ खून से दीपक, हो घर में तेल का टोटा। जला लो अपनी झोपड़ियाँ, बता दो किसने है रोका। वहाँ पैदल चले जाओ जहाँ मजदूर मरता है, जहाजों फूल बरसाओ जहाँ मजदूर मरता है। देखिए इतना धमाकेदार कविता बा। आज के हिसाब से ये बहुत बात लिखल तो हिंदी में बा, लेकिन समझे में कोनो बहुत ज़्यादा दिक्कत ना हुई। अगर समझी सब आ देखी सब जो देश दुनिया में का चल रहा बा। हमरा वीडियो के लाइक शेयर और सब्सक्राइब कैला के काम बा, और वहाँ सब देखता नहीं। बहुत बहुत धन्यवाद, बहुत अच्छा लगता। हम चाहब कि यहीं देखत रही, आगे भी हम छोट छोट वीडियो बना के डालत रहे और वहाँ सबके मनोरंजन करत रहे। नमस्कार।